हाँ भैया सुनिए, आप पूरा देखिए, पूरा देखे से ज्ञान होता। एगो गांव में दूगो गोतनी थी, तो एगो गरीब थी एगो अमीर थी। ता बेचारी गरीब थी जो वो गंगा स्नान जाने लगी, बड़ी वाली गोतनी के जो अमीर थी उसको बोलने गई, बोली कि दीदी जे चलिए ना, जे आज गंगा स्नान है, जे चलते हैं गंगा जी नहाने। ता वो बड़ी वाली बोली कि तू जो, मैं क्यों जाऊं, जे तोरा तो कुछ ना हो, हमरा तो सब चीज ले गंगा मैया, ता हम ना जाए, जे तू जो। ता वो बेचारी बोल के ठीक है, तू ना जहा ता हम जाए। तो बेचारी सब चीज दतमा ले ललखान, चुन्नी ले ललखान, चावल ले ललखान, कसैली ले ललखान, पान ले ललखान, जितना ले पूजा उजा के सामान हल और सिंदूर बिंदी सब लेके और चल गए। जाए लगल था, तो जाते जाते रास्ता में एगो तुलसी माता मिलल थी, तुलसी माता के पौधा। तो जब तुलसी माता कहलखिन ना कि कहाँ जाई बेटी, तो कि जाई गंगा जी नहाए। तो कि अच्छा जे जाइए, जे थोड़ा सा एक लोटा जल दे देना, घास उस हो गए जे साफ कर दे। तो कहलखिन कि अच्छा जे इतनी सुन बात है जे हम कर दे साफ। तो बेचारी का कहलखिन वजह से घास उस साफ कर देलखिन, और साफ करके एक लोटा पानी डाल देलखिन, गोड़ लग के आगे रुके बढ़ल। फिर जेते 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 एगो गौ माता मिलल गाय। तो वो पूछलखिन कि कहाँ जाए बेटी, तो कि जाई गंगा जी नहाए। तो कि जे गंगा जी नहाए जहा, जे बड़ी भूखा ली, जे भूख लगे लगे, जे हो जाए एक दौरी सानी पानी दे दे ता जाइए। तो कि अच्छा जे ठीक है कि हम दे दे। तो बेचारी एक बाल्टी पानी आ एक दौरी सानी पानी दे दे आ दे के आ फिर आगे रुके बढ़ा। फिर जेते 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 एगो मंदिर है, तो मंदिर है, तो मंदिरवा से भोला बाबा साधु के रूप धारण करके अब बाहर निकलल। बाहर निकलल तो वो पूछलखिन उनका से कि जे कहाँ जाए बेटी, तो कि जे हम जा रही गंगा जी नहाए। तो गंगा जी जहाँ नहाए, देखी ना जब मंदिरवा में हमार झोल उल हो गई है, आज थोड़ा सा साफ करे लगे, जब मंदिरवा के झोल वोल झाड़ दा और साफ कर दा, एक लोटा जल चढ़ा दा। तो क्या अच्छा जे बाबा हम कर दे। तो बेचारी झोल उल हले जितना ना जे सबे साफ कर देलखिन और पूरा नीचे पोछा ओछा लगा देलखिन, साफ कर देलखिन और जल चढ़ा दा। फिर रोजा से निकलल। फिर रोजा से जेते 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 रास्ता में गंगिया मैया बूढ़ी के भेष में हो जाए, एकदम पकल पकल केस और बूढ़ी जैसे साड़ी एकदम पहले कुबड़ी जैसा बना रास्ता में खड़ा है। रास्ता में खड़ा कहलखिन कि जे कहाँ जाए बेटी, तो कि जे जाई गंगा जी नहाए। तो गंगा जी नहाए जाइए, तो हाँ तो ये बेटी जे हमहू जैते गंगा जी नहाए, जे हमहू जा रही है, जे हमरो ले चलना, जे पैरवा से ना चलल जाए, जे पकड़ के हमरा ले चल। तो कि ठीक है के मामा जे चल, जे ले चले। तो बेचारी कन्हा पर हाथ डालल थी और डाल के और ले गई गंगा जी के आरार पर पहुँचल। पहुँचला के बाद में बेचारी गंगिया माई वजह सीढ़ी पर बैठ गई। और बैठला के बाद में वो रखल ना कि जो बेटी तू ने होगा 2000 रख दिलखिन, नीचे उतरलखिन गंगा जी में डुबकी मारे नहा लेलखिन। तो नहा के पूछलखिन ना उनका बूढ़ी माता जी से कि जे कौची मांगी है गंगा मैया से। तो वो कहलखिन ना कि जे कौची मांगी, जे सब चीज तो देखला ही है, जो कमी ना कि जे हमरा हाको जे सब हमरा दे दे। ता वो फिर वैसे आचारवा पसार लेलखिन और डुबकिया मरलखिन। तो मरलखिन तो डुबकिया मरलखिन जैसे ही इतना हीरा और इतना मोती आचारवा में आ गए। तो फिर बेचारी वहाँ से हीरा मोती लेके आयलखिन घरे। आयलखिन तो कहलखिन ना कि जे इतना भगवान गंगा मैया हमरा धन दिलन है, जे अब हमरा गरीबी हटा ली,
जे घर द्वार बनवा ले लिया और सब चीज कर लिया। तो ओरा बेच दिलखिन थोड़ा बहुत, आ बेच के आ घर द्वार बनवा लेलखिन, गाड़ी बंगला मार्बल सब ले लेलखिन, आ घर में जे टाइल मार्बल सब लगा लेलखिन। फिर लगेला के बाद हो गेलखिन अमीर हो गेलखिन। तो उ गोतिनिया पूछलखिन कि आई है जे तू कौची कैली है जे तू इतना अमीर हो गेली है, ये इतना गरीब बनी है। तो कुछ ना कैली जे हम गंगा जी गेली नहाय तो हमरा गंगा मैया देल था ता हम अमीर हो गेली। तो किता गंगा मैया देल था। फिर घरवा से बाहर निकलले पूछ के, तो मन में सोचला लोभी तो रहबे करा, मन में सोचला कि जे हमहू चले जे हमहू जेबी त हमहू गंगा माई से मांगबे तो गंगा मैया हमरा देवे करते। ता बिहान के वो भी सब चीज लेके निकला। निकलला तो वैसे ही जैते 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 तुलसी माता मिल गई। तो तुलसी माता मिल गई। तो तुलसी माता कहलखिन कहाँ जा बेटी? तो कि जाई गंगा जी ने। ते बेटी जे घास उस हो गले आ मरुआल जरले जे एक लोटा पानी दे दा, घास उस साफ कर दे। तो वो घमंडी औरत रहा। तो कल के हाँ ता तोरा हमें घासे साफ करे जाइए, एक लोटा पानी देवे जाइए। तोरा तो जितना देरी देवे में लगा उतना देरी में हम आगे बढ़े। तब फिर कल के अच्छा भाई जो भाई तू नहीं कर माता। फिर वजह से आगे बढ़ल। फिर गौ माता मिलल। तो गौ माता भी वैसे भूखल रहल। तो वहू कहल कि कहाँ जाए बेटे? तो कि जे जाई गंगा जी ने। तो ये बेटे जे एक दौरी सानी पानी दे दे बेटी, जे भूखा ली जे एक बाल्टी पानी दे। तो वो फिर वही बोल हाँ ता तोरा में जाई सानी पानी देवे, एक दौरी भूसा जाई देवे, एक बाल्टी पानी हम ना देवे। जे तोरा जितना देरी दे उतना देरी में हम आगे बढ़ जाए। फिर जे कल की जो भाई तू नहीं कर मत तू जो। तब वो आगे फिर बढ़ आगे बढ़ते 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 फिर वही शिव गुरु एलखिन बाबा के भेष बन गए। तो फिर काल कहाँ जाए बेटी? तो कि जाई गंगा जी नहाए और कहाँ जाए? तो कि बेटी जे झोल उला के जे झाड़ दे और जैसे मंदिरवा साफ कर दे। तो कि जे हम ना साफ करबो, जे हम जाई गंगा जी नहाए कि तोरा 1 घंटा हमें मंदिर साफ करा मा झोल झाड़ा उतना देरी में हम नहा के चाल। तो बेचारे कल वो बाबा जी कल कि जो ना कर माता मत कर छोड़ दे जो। तो जैसे फिर चल गए। फिर आगे गेला। तो फिर गंगिया मैया मिल गई बूढ़ी के भेष में। तो वहू कहल कि कहाँ जाए बेटी? तो कि जे जाइए गंगा जी ने। तो कि जे बेटी जे गंगा जी नहाय जहाँ ना जे हमहू जाई बेटी, जे हमरो लेल चला, जे हमरो लेल चला जे हमहू नहाई। तो कल की जे ना ना हम ना ले जबो तोरा, जे तू धीरे धीरे चला मारल जैसन पाँव से, जे हम तोर गोड़ से कितना रास्ता चला, जे तोरा वहाँ पहुँचते पहुँचते हमने हाँ के घरे चला, जे हम तोरा ना ले जबो तू अपन आई है पीछे से। तो बेचारी वो कल ठीक है भाई ना ले जाना तो जो हम जाके पहुँचम जाके पहुँचा जो। फिर वहाँ से चल गए। अब वहाँ गए तो देखा है कि गंगिया माई तो माता के रूप में भैयल थी। वो औरा से पहले जाके आरार पर बैठल जे देखल ये बुढ़िया ये है हमरा से पहले कैसे आके पहुँचले? का बात है भाई? तो कि जे हाँ बेटी जे हमें पहुँचल तोरा से पहले तोरा कलियो कि जे ले चल तो ले ही न गेला था। तो चल गल फिर डुबकी लगावे। तो डुबकी लगावे गेल तो डुबकी लगेला। तो वहू फिर पूछला गंगिया माता से आके कि जे आई माता जी जे कौची मांगे? तो कि जे कौची मांगना जे जो बोल दिया कि जे सब चीज तो हमरा बारे में तू जानता ही है, जे देवे के हक जे तू हमरा दे दी। और आचरवा पसार के आज डुबकी मारी। तो आचरा पसार ला डुबकिया मारला उसी बोलला कि जे देवे के हक जे दे दा और बाकी तो सब तू जा देखवे के ला जानबे कर। तो डुबकिया मारला ना तो इतना हीरा इतना मोती आचरवा में आ गए। तो देख लेता अरे बाप ये तो हीरा मोती हो गए है, सही बोला है। आ गंगिया मैया देखल
कि आज ओकरा ना दे जाए आ ओकरा दे लिया आ एकरा ना देबै तो ओरा कहते कि चोरा के ले ले, ये चोरनी है कि जैसे गाड़ी आड़ी लूट के लेके ले चाहे और कुछ करके ले तब ये ना तो उस साक मेटावे लगी ओरो दिलथी कि और साक ना करती ओरा पर ओरा लगती हकीकत नहीं कि ना गंगिया मैया दिलथी ओकरो आ हमरो दिलथी त लोभी ओकर पापी शरीर ता उ का केला कि जे और ओकरा मन में लोभ जाते देखल कि एक डुबकी मार ली त गंगा मैया हमरा इतना दे ताय अपनी का करे कि बड़का गांचरवा करके अब फिर से डुबकियां मारे त मारबी त बहुत ज्यादा दे देती का केला कि आचारवा ऐसे करके ये जब पोछिया ले जब खोल ले आ खोल के इधर से ढीला कर ले आ ढीला करके खूब बड़का गो फैला के आ डुबकिया मार आ वही फिर बोला कि जे तू तो जानबे करा हा जे जे देवे के हको जे हमरा देलखन गंगिया मामा देलखन को जी सिलबाटा जाता लोड़ी पाटी सब चीज देलखन अब देलखन तो उठबे न करे ओकरा से उठबे न करे तो देखला त कला की जाई तो जाता लोड़ी सिलबाटा के पूरा फिर ऐसे लोभी के शरीर लोभिये में चल गए तो यही से कहा है कि जे ज्यादा लोभ ना करना चाहिए, भगवान जितना दे अभी उतने में खुश रहो, चाहे गरीबी हो चाहे अमीर हो। गरीबी देख के कभी दिल के घबराना ना चाहिए, आ ज्यादा अमीर इंसान हो जाए तो वो ज्यादा खुश ना होना चाहिए, काहे कि देवे वाला भी वही है ना लेवे वाला भी वही है। प्रेम से बोलो हर हर गंगिया माता।